अरे कहवा त जनम मेला बुधा जी का कहा और अभी 10 जन्म कहा वार अभी 10 जन्म ललना अरे मोरे ललना कहवा त जनम मेला भीम जी त तीनों घरवा सोहरी हो लेना ए बहनी के नाना बाड़ा अब 50 रुपया बाप रे बाप आपके तरफ से 501 रुपया आवे के चाहिए हमनी दू ठौरी आई जा। अरे बड़ी खुशी के अवसर पे आइल बानी जा। दोनों डाल के जोड़ा लगाई। हेलो हेलो लड़की के मामा ए लड़की के मामा नाना होगा हाँ नाना होगा नाना अच्छा हम तो कहें कि बिरदर से हम कट गए। अरे 250 रुपया पुरस्कार ए बहनी के नाना बड़ो ए पुरस्कार दे के सम्मान के लिए बड़ो बहनी के शुभ आशीर्वाद बा। बहनी अपने माता पिता के गोद में हंसत खेलत रही है हमनी को से आशीर्वाद बा। लेकिन ए सखी सब यावता बहनी के पापा मम्मी कहाँ बानी आ दादी दादा कहाँ हम आ चाची चाचा होई हन बड़का पापा बड़का मम्मी होई हन सब लोग हो। लेकिन आज के दिन केहू का पता नहीं खे। गोरे ललना आहा पुरस्कार यूपी 50 नौटंकी नाच बहनी के बर्थडे के उपलक्ष्य में इस चैनल वाले भैया के तरफ से यूपी 50 चैनल वाले भैया देले बाड़ो तनी चैनल वाले भैया के ध्यान दे जाई लाइव सब्सक्राइब करल जाई बढ़िया बढ़िया चीज मिशन को भी मिली और जितनी आज कार्यक्रम होता बिहने इनके चैनल के माध्यम से आप लोग को मिली तनी से लाइव सब्सक्राइब करल जाई ये हमारा हिस्सा बा। हरवा
हमारे सामने भैया सरसेना की धरती से उनके बहन की तरफ से 50 रुपया पुरस्कार पार्टी सोशल नमस्कार बाप। लेकिन सोहर होता बाकी सोहर गावता नहीं अरे बहनी के मम्मी पापा को भी ये सखी सुझे रही है का ए देखा सुनी देखी हमारे चैनल लगल बा अगर मम्मी पापा होता तो इस चैनल में वो लोग दिखाई देता उहे तो हम जो तरीका बड़ा लोग। ए सखी देखो सब लोग आवत है का बात होगी बहनी के ना दादा दादी के पता चलता ना मम्मी पापा के सब लोग हो ना घर मालिकार मालिकी लोग केहू नहीं खे आवता काहे बहनी कोई के नहीं नाम कि रोज रोज हमनी ना आई बहनी के नाम ए बहनी के नाम कहा वो बहनी के मम्मी पापा मोरे ललना कहवा बचना मेला भी बदी ततीरो घरवा सरी होले ना श्याम दे भैया सरसेना के धरती से ये उनके बहन के धूड़ी में तेल लगावे के तेल लगावे खातिर ए आई 20 रुपया में तेल लगी कोई नहीं कि तेल लगावे खातिर ऐसे बड़ नोट चाहेला ए देखा आ गए ना मालिकार ढेर गड़बड़ली है ना काजी है मालिकार अरे बड़ी खुशी के अवसर पे आइल बानी जा रोज रोज ना आवल जाई लुम्बनी में जाना मेला